ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् औपचारिकस्नानं ओम नैवेद्यं मध्यस्काल नारिकेल सकलानि वेदयामि आरभ्यते ओम प्रणय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदाराय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये उदकपारि समर्पयामि हस्तो वृक्षालयामि आदो वृक्षालयामि मुखे शुद्धा अनुपयामि ताम्बूलं ताम्बूलकलकत्वं ताम्बूल हुत्पयामि ताम्बूल श्रवणानन्तरं शुद्ध आहुत्पयामि अध नीराजनस्य कर्पूरवीक्षण कर्पूर अध नीराजनं हिरण्यपात् निम्ने एकः कर्पूरवीक्षण हिरण्यपात्रं वदोः पूर्णन्द्रादि मदव्योसानेति एकदा ब्रह्मण उपहरति एकदैव जमान आयुस्तेजो ददाति मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् वेद वेदांत वेद्याय मेधश्यामलमूर्तये पुंसा मोहन रूपाय पुण्यश्लोकाय मंगलम् भजंत्रीलु ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरवरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते सुररूपेभ्यः श्रीराष्ट्रस्यामुखे दयामासगं सुयावति हे स्यानु दुर्गे समुद्रपर्यन्ताय एवराणि तस्करं बलवन्तं भूत्वा अमेयाज्ञाने अतिर्भोवनकेन नाथा शुभदिनतारां सङ्कल्पितायो हरे स्वाहा ओम अथ मंत्रपुष्पं ओम अयत्पुष्पं ओम मंत्रपुष्पं सुभगश्चे गणन्दश्चागमनवजगण्डकः लम्बोदरश्च विकटविकराजोगणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालकेन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरमः सन्दपूर्वजः षोडशीतानामणिपुरेश्वर्यारभे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्त शरणागिने तत्पुरुषाभ्यः वक्रतुण्डाय देवहे तन्नो दन्ते प्रचोदयात् नमस्कारं नमस्कारं मंत्र पुष्पाहुत्पयामि आत्मवचमुस्कारुत्पयामि पुनः पूजां करिष्ये चित्रमाचारयामि चामराभ्यां वीजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि या नमस्कार अंदर नमस्कार చేస్తున్నాం ओम अध गणपति तालम अय्या वेणुस्वामी भजंत्रीలు ओम विकटोत्कट सुंदर दंति मुखं भुजगेन्द्र सुसर्पगदाभरणं गजनील गजेन्द्र गणाधिपतिं नतोऽस्मि विनायकहस्तिमुखम् सुर गणपति सुंदर केशं ऋषि ऋषि गणपति यज्ञ समानम् भव भव गणपति पद्म शरीरं जय जय गणपति दिव्य नमस्ते जय मुख भद्रं तेजपुत्रं गणगुणमित्रं गणविषप्रियं परधृत परशं कङ्कणपालिं फलित पद्मरुचिं सुरपति वन्द्यं सुन्दर नृत्यं सुरचित मणिमकुटं प्रणमत देवं प्रकटितकालं षट्गिरितालमितं तत्तत् षट्गिरितालमितं तत्तत् षट्गिरितालमितं लम्बोदरवरकुञ्जासुरपुरकुङ्कुमवल्लधरम् श्वेतसुसुन्दं मोदकहस्तं प्रीतिसफलसफलम् नयनत्रयवरनागविभूषितराना गणपतितं दत्तद्वयनत्रयवरनागविभूषितराना गणपतितं दत्तन्नाना गणपतितं दत्तन्नाना गणपतितं गणपति महाराज की मंत्र पुष्पाहुत्पयामि आत्मरक्षण सर्वोपचार पूजाहुत्पयामि अक्षद्रव्यकुण्डे यशस्वित्याजरामो ज्ञानम पूजा क्रियादिषु न्यूनं संवर्धयाम्यादि ఏకవచనం చెప్పండి సార్ అక్షతులు మీరు తీసుకుంటే నీళ్ళు వేయకూడదు చెప్పండి మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం
गणाधिप